আসানসোল শহরে গ্যালাক্সি মল সংলগ্ন জগন্নাথ অ্যাপার্টমেন্টে হোম লোন শোধ না করায় 2 বিএইচকে ফ্ল্যাট সিল করল ইন্ডিয়ান ব্যাংক লোন রিকভারি ডিপার্টমেন্ট। বৃহস্পতিবার ইন্ডিয়ান ব্যাংকের চিফ ম্যানেজার প্রবীণ কুমার, আধিকারিক সন্তোষ কুমার, রিকভারি এজেন্ট রাজীব ব্যানার্জি এবং হীরাপুর থানার আধিকারিক অজিত কুন্ডুর উপস্থিতিতে ফ্ল্যাটটি সিল করা হয়। ব্যবসায়ী শেখ সৈয়দ সালাউদ্দিন গত 6 বছর আগে হোম লোন বাবদ 18 লাখ টাকা নেন এবং গত 2.5 বছর ধরে কোনো কিস্তি জমা করেননি। আসানসোল জেলা আদালতের সিজিএম এর নির্দেশে ফ্ল্যাটটিকে সিল করা হয়। সমগ্র প্রক্রিয়াটি ব্যাংক কর্তৃপক্ষ সার্ভিসি অ্যাক্ট অনুযায়ী কার্যকরী করেছে। रानीगंज शहर की लाइफलाइन एनएसबी रोड से सटे पॉश रेसिडेंशियल एरिया में श्रीजी बिल्डर्स एंड डेवलपर्स लेकर आया है श्रीजी टावर्स। श्री श्याम मंदिर एवं अमृत कुंज आश्रम के निकट सदानंद चक्रवर्ती लेन में खुले एवं सुनहरे वातावरण में बन रहा है श्रीजी टावर्स। आपके बजट में फिट होगा अत्याधुनिक सुविधाओं से लैस श्रीजी टावर्स की 2 और 3 BHK फ्लैट्स। श्रीजी टावर्स के ब्लॉक ए में 900 स्क्वायर फीट से लेकर 1200 स्क्वायर फीट और ब्लॉक बी में 1000 स्क्वायर फीट से लेकर 1300 स्क्वायर फीट के 2 और 3 BHK फ्लैट्स होंगे उपलब्ध। इस रेसिडेंशियल टावर में आपको मिलेगी 24 आवर पावर बैकअप और सिक्योरिटी की सुविधा। इसके अलावा कम्युनिटी हॉल, जिम्नेशियम, लिफ्ट और पार्किंग स्पेस की सुविधा होगी उपलब्ध। अब अपने घर का सपना होगा पूरा। अधिक जानकारी के लिए संपर्क करें 9614147280।